एजे म्यूजिक प्रेजेंट बोली बोली बाबा बैद्यनाथ की प्रीति फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। डीजे अखिलेश सगरो गुजेला बम बम, सगरो गुजेला बम बम, सगरो गुजेला बम बम, देवघर गुज रहल बा। काशी में भी जाकर देखो, काशी में भी जाकर देखो, बम बम बोल रहल बा। काशी में भी जाकर देखो, बम बम बोल रहल बा। सगरो गुजिला बम बम। डीजे अखिलेश प्रेम से बोलो शिव शंकर भगवान की। घर घर से जा रहल बा हर नर और नारी, बाबा भोलेनाथ के महिमा बड़ी नयारी, महिमा बड़ी नयारी। घर घर से जा रहल बा हर नर और नारी, बाबा भोलेनाथ के महिमा बड़ी नयारी। कितना करी बड़ाई, शोभा बढ़ा रहल बा। काशी में भी जाकर देखो, काशी में भी जाकर देखो, बम बम बोल रहल बा। काशी में भी जाकर देखो, बम बम बोल रहल बा। सगरो गुजेला बम बम। डीजे अखिलेश श्रद्धा से जे भी जाला, मनसा पूरी हो जाला। बाबा यो घरदानी के गजबे बानिराला, गजबे बानिराला। श्रद्धा से जे भी जाला, मनसा पूरी हो जाला। बाबा यो घरदानी के गजबे बानिराला। टिंकू करे बखान, अरविंद जा रहल बा। काशी में भी जाकर देखो, काशी में भी जाकर देखो, बम बम बोल रहल बा। काशी में भी जाकर देखो, बम बम बोल रहल बा। सगरो गुजिला बम बम, सगरो गुजिला बम बम, देवघर गुज रहल बा। काशी में भी जाकर देखो, काशी में भी जाकर देखो, बम बम बोल रहल बा। काशी में भी जाकर देखो, बम बम बोल रहल बा। प्रीति फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया।